राजधानी स्थित गांधी मैदान म आयोजित गांधी हमारे अभिमान कार्यक्रम म प्रदेश के मुखिया भूपेश बघेल होइस शामिल। ये कार्यक्रम म पीसीसी चीफ शैलेश नितिन त्रिवेदी, गिरीश देवांगन, प्रमोद दुबे समेत कई नेता अउ कार्यकर्ता रहिन मौजूद। मुख्यमंत्री भूपेश बघेल अपन निवास कार्यालय म छत्तीसगढ़ के दिव्यांग पर्वतारोही चित्रसेन साहू ल मुख्यमंत्री सहायता कोष ले 12 लाख के दिहिस सहायता राशि। बता दन, 14 दिसंबर के आयोजित Run for CG Pride marathon अवसर म आर्थिक सहायता प्रदान के सीएम करे रहिस घोषणा। घना कोहरा अउ बाढ़त जाड़ के साथ होही प्रदेश म नवा बछर के शुरुआत। कोहरा के वजह ले यातायात म पड़ सकत हे असर। मौसम विभाग के मुताबिक अवइया दिन म तापमान म गिरावट के संग बाढ़ही जाड़। फिलहाल बरसा के नइ हे आसार। बिलासपुर जोनल स्टेशन के यार्ड म स्थित कटनी मिडिल लाइन म शुक्रवार बिहनिया एक मालगाड़ी के इंजन होइस बेपटरी। पटरी से उतरत ही जमीन म धंसिस इंजन के पहिया। घटना के बाद हुटर बजे म अधिकारी कर्मचारी म मचिस हड़कंप। विदेशी कोयला ले लदे मालगाड़ी के एक बोगी म आगी लगे ले मचिस हड़कंप। रेलवे प्रशासन ह आनन फानन म भिलाई नगर निगम के दमकल विभाग ल दिहिस सूचना। ट्रेन के भिलाई नगर स्टेशन पहुंचे म दमकल विभाग के टीम आगी म पाइस काबू। प्रदेश म फेर बाढ़े लगिस कोरोना के रफ्तार। बिलासपुर म मिलिस 31 कोरोना मरीज। अब एक्टिव मरीज मन के संख्या होइस 500 के पार, जेखर अस्पताल म उपचार हे जारी। चंदूलाल चंद्राकर मेडिकल कॉलेज के अधिग्रहण के बाद निकाले गए मैनेजमेंट कोटा के सैकड़ों कर्मचारी गुरुवार संझा सड़क म उतर निकालिन मशाल जुलूस। कर्मचारी कहिन, अधिग्रहण के बाद 101 परिवार के आघू जीवन के संकट। बिलासपुर के होटल ले फर्जी आईपीएस गिरफ्तार। आरोपी ह अपन आप ल आईपीएस होय के धौंस जमा होटल के महिला कर्मचारी मन ल बार-बार सर्विस के नांव म भेजे के बनात रहिस दबाव। तारबहार थाना म शिकायत के बाद आरोपी ल लाए गइस थाना। कोरबा कुसमुंडा क्षेत्र के भू विस्थापित किसान नियमित रोजगार के मांग म एसईसीएल के कुसमुंडा कार्यालय म 1 जनवरी के करही प्रदर्शन। भू विस्थापित एकता संघ के सचिव अउ छत्तीसगढ़ किसान सभा के सचिव दिहिस एखर जानकारी।